दिमाग पूरा चरपट कर दिया। दुकान नहीं चले, न डौकी नहीं चले साले। अरे मोर घर में साले कूलर जले से डौकी चिल्लाथे यार, कहूँ घूमे जाथे, तेनो निकले लॉकडाउन में साले, बड़ा समस्या हो गई। क्या समस्या है भाई, का होई लॉकडाउन में? का भाटी लॉकडाउन है साले है। तो ऐसे लगथे भाई 3-4 महीना जाही, तैसे लगे लॉकडाउन है साले है। भगवान। अरे जावा रे बाबू हो भाई। घर में जाके का करबो? का करथे घर में जाके? चला भिखारी, का करबो भैया? कुछ काम करत बनत नहीं है, लॉकडाउन में का बनही? न घूमे जात नहीं रहा साले, बड़ा समस्या हो गए है। बाहर में जाबे तो वहाँ का पुलिस मारथे, घर में रहिबे डौकी गारी देथे। हाँ। का कर डरबो? अरे जावा रे बाबू हो घर में बैठे मत रहा। आजकल पुलिस ह किंजरत हे, डंडे डंडे मारी दिही तो बता दे मैं। अउ सूजी जी लगवाए हा? मैं तो नहीं लगवा वैक्सीन मैं। तो काबर नहीं लगवाया बा? मास्क तो लगा है, कहाँ सूजी लगवा डरबो? भैया, 18 साल तो हर उम्र हो गए, 18 से 18 साल लगवाना है, लगवाओ सूजी पानी। सूजी लगवाते हैं, हैं? पहले ही तोर ला देख। अरे मैं लगवा डरे हँव रे, पहला टीका मोर हो गए है। अब सरकार हा 82 दिन कहाथे, 82 दिन में लगवाना, दूसरा टीका मोर आ रहिसे, 82 दिन कहि दे, तो 82 दिन में लगवाहूँ मैं। तुमन जवान मनखे, तुमन लगावा टीका लगी। अरे खुल्ला मत रख मुँह ला, तोप एला। तैं होशियारी मत मार, तैं चुपचाप जा, मैं तोप लूँ। काहीं कर रे भैया, मैं जात हूँ। यहाँ का है भाई, हाँ? तुमन तोपना, तुमन काबर तुमन लगावे यार? होशियारी मारथस, अतेक बड़े महामारी चलत हे, त तैं तोपना ल काबर लगाए कि बोलथस, तैं काबर तोपना नहीं लगाए? तुमन ला देखे हो, देखो, सामने तुम इतना पास पास में बैठे हो, बताओ ना भाई। ज्यादा होशियारी मत मारे कर, तैं तोपे हस अपन तोपना ला। मोर बात ला छोड़, अपना देखो तुमन पहले। ये बने कहाथे, समझौती बात ला कहाथे, समझावत तुमन। ने, वो टीका हो गे गा? अब बता, हो गे मोर। अब हो गे, तई मतलब बैठे रहन दे, काहीं करे भाई मन, मानते नहीं बात ला, कुछ करे भैया, काहीं करे तुम, हम का करने भाई? तुमन अगर नहीं मानहू ना, आवत हे। फिर अब तुमन जानो भाई। डोकरा परेशान कर दिस भाई हमन ला। अरे हलाकान हो गे यार, वैक्सीन लगा लगा के थे यार मन। से रे, सरकार इतना जागरूक करत सबला, 2 गज के दूरी बनाओ, मास्क पहनो, तुमन एक साथ बैठे हो अलग अलग। अरे भाई, अरे, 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 अरे। अरे पुलिस वाले मन डंडा डंडा अब मैं तो तोला वो ओतके बेर बताए, मानथो बात ला। अब्बत अब्बत मनखे तुमन ह। कहीं बात ला मानना तो भगो रे, कितनी नहीं माने। अब मारिस तब जनइस तुमन ला। आओ। ए, रुक, रुक, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। खड़ा होती। इसे समझे कुछ? क्यों समझाय ल पड़ही, हैं? नहीं साहब। तुम्हरे जैसे लापरवाह आदमी के कारण आज कोरोना फैलत हे। ओ साहब। याद रख, 2 गज के दूरी और मास्क है जरूरी। हाँ साहब। तो कल जाना हॉस्पिटल और टीका लगवाना। हाँ साहब। ये समझाय लगही का फिर? नहीं साहब, नहीं साहब, जाओ, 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 जाओ। चलो निकलो। हाँ साहब। रुक, रुक, रुक। कहाँ आवत हो तुमन? अरे पुलिस वाले आ गे भाई, भागत हन। काबर यार? अरे मार दिस भाई, डंडा मारिस हे। मैं ही तो बोले रहा हूँ भाई।